जगेरे माई नानक्या मोटो छेई, एक भगवाने घरेरो जीव छ वोई। येन सारको समाज ना लियो। ये लाल बापू रो भातीजो। करन प्यारे सज्जनो, कॅसेट नंबर 40 एर माई सामकीरो इतिहास खूब मोटो छ, पण कॅसेटे रूपेती खास ते विचार तमारे समोर म दिनो। आजी येरे अंग सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की। जना वो ठिकाणे पर मेरे भाइयो, आतरी बात केताणी 41। अबे लगू तमारे समोर 28 भाग। धर्मी बाबाना सेवादास महाराजेरो भेट, बालाजी प्रसन्न वेताणी ओन खरो रूप वतावछ। या आपण 41वे भागेर माई आपण सांभळेवाळ छा आणि म बोलरो छू। तो ओरे आंग एक गणेरो दी कडवार माई स्मरण करूचू आणि कार्यक्रमेन सुरुवात करूचू। बोलो सेवालाल महाराज की। लाल लाल सेवालाल, लाल लाल सेवालाल। वा वा। लाल लाल सेवालाल, लाल लाल सेवालाल। वा भाई। ए लाल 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 सेवालाल। लाल रे लाल सेवालाल। वा। हो, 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 हो। प्यारे भाइयो, जगद्गुरु सेवादास महाराजेन प्रार्थना करताणी अब धर्मी बाबारे विषयेन म सुरुवात करूचू, तो शांत चित्तेती सांभळियो, असे तरार अपेक्षा लेताणी भजनेन सुरुवात करूचू। हा। हैदराबादेती छावणी ले जारो, धर्मी सात भक्त बालाजीरो र। हैदराबादेती छावणी ले जारो। हैदराबाद तिरुपतीन जारो। हैदराबादेती छावणी ले जारो, धर्मी सात भक्त बाला। तिरुपती दक्षिणेरो देव। अति भाव ओन देव पावा। अवतार निराकारेरो। हैदराबादेती तिरुपती जारो। ए तिरुपती दक्षिणेरो देव। अति भाव ओन देव पाव। अवतार निराकारेरो। अवतार कळेनी ओनूरो। सेवादास महाराज हैदराबादेर बादशाहना, निजामेना आशीर्वाद देतानी ओतेती आंग तिरुपतीरो दर्शन आणि आंग सुराखंड जायरो आसेत्रारो ठाम मणेर माई ठेरातानी सेवादास महाराज ओतेती लदणी वटारो छो, लदणी। भागा नगरेती जारी लदणी, सुराखंड जारी रे छावणी। तांडो मोटो बाबूरो पसारो। अवतार कळेनी ओनोरो। हैदराबादेती लदणी ले जारो। बोलो, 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 बोलो। ए, भागा नगरेती जारी लदणी, सुराखंड जारी छावणी। तांडो मोटो बाबूरो पसारो। हैदराबादेती बाबू ले जारो। प्यारे सज्जनो, जना सेवादास महाराज तिरुपतीरे दिशाना छावणीर तयारी जारी छ, सुराखंडेर तयारी कररो छ। वो ठिकाणे पर मेरे भाइयो, रामजी नायक कीदो व्यापार। धर्मी साथ ओंदुरे लारा। सोबते मलाका बणजारो। हैदराबादेती टांडो ले जारो। धर्मी साथ खूब जुनो मनक्या। जना भीमा नायकेरो बाप रामजी नायक जना लदणी करतो तो ओनेरे सोबतेर माई भाका धर्मी एनेर सुद्धा लदणी वेती। जना बालाजीरो भक्त दन भयानक वेगे, वय वृद्ध मनक्या, पण शेवट शेवट प्यारे सज्जनो, रामजी नायक कीदो व्यापार। धर्मी साथ ओंदुरे लारा, सोबते मलाका बणजारो। हैदराबादेती टांडो ले जारो। जना बाला साहेबेर भक्त तिरुपतीरे माई 12 वरस तपस्या कीदो धर्मी साथ। जना एक दन बाला साहेब ओन प्रसन्न वेगो। प्रसन्न वेजाय नंतर ओर भक्ती, ओर वागणूक, ओर नेम तपश्चर्या येन देखते बराबर बालाजी प्रसन्न वेताणी जना भीमा नायकेरे घर सेवादास लीदो अवतार। चमत्कार ढाका धर्मीरो। हैदराबादेती टांडो ले जारो। जना भीमा नायकेरे घर सेवादास लीदो अवतार। चमत्कार ढाका धर्मीरो। हैदराबादेती टांडो ले जारो। सेवादास महाराज, रामजी नायकेरो छोरा भीमा नायक, ओरे पेट गुत्ती बेलूरीन जन्म लीदो। जना धर्मी सात वयोवृद्ध बुड्ढो मनक्या आणि बालाजीरो कट्टर भक्त, तो बालासाहेबोन प्रसन्न वेताणी चमत्कार वतारोच वो ठिकाणे पर मेरे भाइयो। धर्मी सातेर भक्तीरो जोर, बालाजी वेगो साक्षात्कार। ई आवाज दास मोवनेरो। हैदराबादेती टांडो लेजारो। बालाजी प्रसन्न वेताणी धर्मी सातेन के लागो, धर्मी सात, धन्य तार भक्ती। पछ काई इच्छा छ? केरे सारू तपस्या? केन वता, आज म तोन प्रसन्न छू। आणि जे मांगीस ई तोन देन तयार छू, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो। धर्मी सातेर भक्तीरो जोर, बालासाहेब वेगो साक्षात्कार। ई आवाज आंबोडा वाळेरो। बाबेती टांडो लेजारो। प्यारे सज्जनो, धर्मी सात हात जोडून उभरे लागो, भगवान, धन्य तार महिमा। आणि तोन काई मांगू? मांगे सरीक तो आजी काई शिल्लक रेगो कोनी। जना बालासाहेब रेतानी कच, मांग, काई चावच का? वो ठिकाणे पर मांगणो पडच। तपस्या किदे म्हणजे काहीतरी लेणो छ, असे दृष्टिकोणेती जना धर्मी बाबा रेतानी के लागो, बापू, आज जे रूप मन दिकाळो, आज साक्षात्कार सगुण रूपेर माई तू मार मुंड्यांग हुबो छी, आसो सदा नित मारे सोबत रेणो, सोबत। ईज मार मांगणी, ईज मार। बालासाहेब तथास्तु के दिनो, धर्मी सातेन को कि अब सदा नित तारे सोबत, जसो जगद्गुरु सेवादास महाराजेर सोबत जगदंबा रात्रन दिन मलका मलक फरीच, असे प्रमाणेर तार सोबत सुद्धा म रेवाळो, तार सोबत सुद्धा म रे। आशीर्वाद दे दे बराबर। जना धर्मी बाबा विचार किदो कि सेवादास कुण आणि जगदंबा कुण, यो परिचय तो लागो। भीमा नायकेरो सुपुत्र सेवादास महाराज आणि ओन जगदंबा ऊ भक्ती दिनी आणि ऊ कलागो ओर साथ में फर्रीच साथ में। पछ सदानी तारे सोबत रियू सोबत। पछ धर्मी बाबार एक इच्छा हुई कि सेवादास महाराज असो महान संत आणि खरोखर तो ठीक छ, तो कलागो वसे संतेर समागम, संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी, असे दृष्टिकोणेती बापूर दर्शने सारू आशा छ आणि मार जायेर तयारी छ, तयारी। प्यारे सज्जनो, जना धर्मी सात धन्य किदो, धन्य। असे संत वेगे र जगे मारे। तारे गोरूमा, तारे गोरूमा गोर समाजे मारा। असो संत वेगो र जगे। तारे गोरूमा। असो संत वेगो र जगे मारे, तारे गोरू, तारे गोरूमा गोर समा। धर्मी बाबा विचार करतानी ये संतेर भेट कना विय, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो, तिरुपतीरो मंदिर छोडतानी आणि बालासाहेबेर आशीर्वाद लेतानी सेवादास महाराजेन भेटेन निकळो। वो ठिकाणे पर धर्मी कीदो तयारी, सप्त सेवक निराकारी। कना भेटवी मारी, महाशक्तीरो पुजारी। उठ परभाती कीदो तयारी, रामपुरे मा तारे गुरु। वा, वा, वा। हा। गडबड मत करो। ए, आसो साधु वेगो राजा गे मारे तारे गुरु। मेरे भाइयों, धर्मी साध सेवादास महाराजेर भेट ले सारू मंदिर छोडतानी चलो जावछ। बापू कत मळीय, असे दृष्टिकोणाती मेरे भाइयों, एकांदी जसो गावडीन जसो लवारा राशा लागच, असे तरार धर्मी साध धाटो जावचो, धाटो। धर्मी बाबार तयारी, सत्य सेवा निराकारी। कना भेटवी ओरी, महाशक्तीरो पुजारी। उठ परभाती कीदो तयारी, रामपुरे मा तारे गुरु। हा। चलो जावा वाटेती, काई वेरी फजीती। नंदी लागी अंगेती, धर्मीर वेंडी भक्ती। पूछे लागो जातानी, एक तोरे मार गुरु। हा। हो, आसो साधु वेगो राजा देवा। हा। एकदम पाणीर धार जसो समुद्रेर माई भळेन जावच, आसे प्रमाणेती संतेर भेटे सारू धर्मी साध जना जाता आंग पैनगंगा लागी। कारण भक्ती म्हणजे वेंडी छ। दीवाने से दीवानी बनता, जभी भगवान मिलता। असे दृष्टिकोणेती जना धर्मी साध केरो गंगा याडीन, सामळ मारी वातेन। भाया मळो काई कोना, ऊ कुणसे दिशान। केदा याडी हात जोडू घडी घडी माता रे। वा भाई वा। आसो महात्मा वेगो जगेमा। गंगा याडीन धर्मी बाबा बोलेन लगो, याडी, तोन सेवादास महाराज दिकाय काई? प्यारे सज्जनो, भक्तीरे वेडपणेर माई गंगा याडीन ओनी एक नवल वाटो की खरोखर भीमा नायकेरो सुपुत्र सेवादास महाराज। जना गंगा याडी केलाग, सामळ धर्मी वातेन, मारो लेल ध्यानेमा, भेट वेजाय तोन, निरोप केदे सजाना। एक वणा तीर्थ लेदा धोलू पगेना कोर। वा भाई वा। भाई वा। परेन गंगा धर्मी बाबार मुंडेती सेवादास महाराजेर नाम सांभळते बराबर धर्मी बाबान केलाग, महाराज, जना बापूर भेट वे जाय, जना केलागो पुन्हा मन वोर तीर्थ कना पग धोलू, मारी बी आशा छ। तो केलागो मारी निरोपोन केदेस, निरोपोना। प्यारे सज्जनो, अतरा निरोप लेताणी धर्मी बाबा आजी आंग निकळो आंग। चलो जाओ आड वाटेती। आंग खाया चढेती। जाडो जाडी जंगलेती, बापूर वेरी फजिती। आशा भारी लागी, भेट वे जाय माना। अरे गोरू। वा वा। ए, असो संत वेगो राजा गे महाराज। वा रे भाई वा। अडचणेरी वाट। मोठे टेकडा बडी घाट। चालेना छेनी रे वाट। झाडी वजी वजी दाट। चना सिर भेट दिया। आजो भेटेना गोर गोर। मेरे भाइयों, सेवादास महाराजेन भेटे सारू धर्मी बाबा झाडी जंगल न वाट देखता, न कोई जीवेर परवा करता, असी परेशानीर माई रात कळेनी, दन कळेनी। मेरे भाइयों, काटा काई वेनी, बापूर भेट काई? कारण देव मिलता लेकिन दीवाने से दीवाने बनता जब भी ईश्वर मिलता। असे दृष्टिकोन सारी जंगल, खोळा, टेकडा, कोई वातेर म्हणजे नाच छेनी, दिशा भूल वेगी, दिशा भूल। देहभान विसरगो, देहभान। जना शेवट एक जागे पर हुबरेगो, हुबरे ताणी बालासाहेबेन अरदास किदो, अरदास। हात जोडू छू तोना। काई वेला जीवेना। केंदर आय दरे तोना। काई भूलगो रे मना। हाक मारू बालासाहेब आजो रे काना। वा रे भाई वा। आखिर में दोयर लड़ासू बापूर दर्शनेर आशा मेरे भाइयो, वो ठिकाणे पर असो चमत्कार धर्मी बाबारे जीवनेम घडेर नंतर शेवट नाकी जीव आवो, पण धर्मी बाबारा हट्टर जते लगू बापू मन मळेनी, ओते लगू कलागो म होटो जायवाळो छेनी, असे दृष्टिकोनेती मेरे भाइयो, हाक मार बलेना। दया दरे तोना। भूलगो काई रे माना, कटेसी बेटो दी जाना। अन्न पाणी छेनी बापू, ओरे पेटेना। करे पडती। जना ईश्वरेन जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे, असे दृष्टिकोणेती जना सेवादास महाराज ओर दया, ओर म्हणजे दशा देखताणी, हा, बापू ओन भेट देर तयारी करछ, तो वो ठिकाणे पर मेरे भाइयो, भयान जंगलेर माई, जना ओनो रूप कुणसो, कुणसो? जना 3755 गावडी, बाल अवस्थार माई, कांदे पर जुरमोतीर घुंगडी, हातेर माई लकडी, माते पर पागडी, असे अवतार माई कमीत कमी 7-8 वर्षेरो बाल गुराकी करताणी एके खाळियारे काटे पराई एके भयान खोळार माई एकलो गावडी चरारो, गावडी। गावडी चरारो, गावडी। जना धर्मी बाबार लक लागरी लक। राम भजत, राम भजत। हरी बोलो नी रे। भाया बोलो रे। भाया बोलो नी, बोलो नी, बोलो नी रे। आओ, धर्मी जारो रे काना। गायक्या बेटो झाडे कना। बाल अवस्था मरेना, धर्मी विचार कराना। जाताणी ना पूछे लागो, वो पोरा वाळे ना, बोलो बोलो नी। बाबू बोलो रे, भाया बोलो नी, बोलो नी, बोलो। मेरे भाइयों, 7-8 वर्षेरो बालक आणि चरित्र जसो भगवान गोपाल कृष्णरो रूप, माते पर पागडी छ, मातेर माई मोरेर पंख, गळेर माई रान फुलेर माळ, असे अवतार माई जना धर्मी बाबा पूछे लागो बापूना, सांभळ मारी वातेना। भाया मळो काई तोना, खबर केदारे माना। सेवादास आजमायो धर्मी बाबाना, बोलो बोलो नी। हा। सेवालाल बोलो रे। धर्मी बाबा हुबरे गो, हुबरे ताणी सेवादास महाराजेन पुछरो छ, बापू, सेवादास महाराज भीमा नायकेरो सुपुत्र, वरकन गावडी ढोर भक्कम छ, आणि वो गायक्या छ कलागो, तमेन दिकाय काई? वो ठिकाणे पराई सेवादास महाराज रूप न बताता, वोन समजदारीती केरो छ। रेंडो, सांभळ मारी वातेना। कसेन आया जंगलेमा। बेटो विया देवळेमा, देवी रे भक्तेना। जाताणी भेट बापू भेट दिया तोना, बोलो बोलो नी। सेवा बोलो रे, सेवा। प्यारे सज्जनो, सेवादास महाराज रूप न बताता, धर्मी बाबान केरो छ। धर्मी बाबान के लागो, वो असं कसेन आय के लागो जंगलेर माई, जेरे सोबत आदी माय शक्ती वोती मुंडेती बोलती हिंडच, तो वोन जंगले मार काई गरज छ के लागो। वो कतीतरी एकांदी निवास ठिकाणे पराई बेटो विय। अन आता कत देखरो छी। हानू केते बराबर धर्मी बाबारो मन कनवळावो। भगवान, काई तकलीफ छ के लागो, तू मन कना भेट दीस? हानू करतानी आदिक आंग निकळो। चलो जारो वाटेती। अंधारो गच झाडीती। चमत्कार हुयो आंकीती। दिखाय नी रे कती। धर्मी रे कनवाळा देखान उकादी बोलो बोलो नी। सेवालाल बोलो रे। मेरे भाइयों, विचार लेतानी धर्मी बाबा आंग निकळो। जना जाता जाता विचार किदो, खरोखर के लागो गावडी ढोर छ आणि जंगले माई रच करतानी येतो के लागो मन दुसरो ठिकाण बतावच। पण के लागो आवडाको बालक असे जंगलेर माई एकलो कूं आ सकच? वो वक्ते पराई आंग जातानी होटो फरो आणि जातो लांबोर लांबो पगेर माई पडो, पगेर माई। बापू क्षमा करो, मार काई परीक्षा लेरो छी काई? तू छी कुण? मन तार परिचय क, परिचय। गरको आंकी मिचाई। विजळी कडकडाई। क्षीरसागरेरे माई। लक्ष्मी कनच ठाई। असो चमत्कार हुये आंकीरे माई। बोलो बोलो नी। हरी बोलो रे। मेरे भाइयों, धर्मी बाबा पग पकडते बराबरच असो चमत्कार हुयो, जसो भगवान क्षीरसागरेर माई शेषार आसन लेतानी लक्ष्मी पग दाबरी छ, असे अवतार माई कोण चमत्कार। कडकडा विजळी आंकी मिचागी, विधई वेगो। जना वोन वो ठिकाणे पर सेवादास महाराज करतानी वोन रूप दिकायो, रूप। रूप दिकाते बराबर लांबोर लांबो पगे माई पडो, बापू, खरोखर के लागो अतरी तार आशा आणि अतरा वेलाती मन भेट दिनो, तो खरोखर के लागो तार पगेर रजधूळ मन लागी, आज मारो उद्धार वेगो, उद्धार। उद्धार वेगो, उद्धार। आणि भेट लेतानी सेवादास महाराज आणि धर्मी बाबा छावणी पराई आवतो, छावणी पराई, छावणी पराई। राम भजे राम भजे। जगत मारी उद्धावा करज, करुणा करज। हरी मारी लाज रकाड सारा। वा रे भाई वा। चले आवच रे। दोई साधु भळन। 55 रा। गवडी बंदी दामणीन छावणी सोंग पधारे ने। वा रे वा वा। वा वा। जमाडन चालो रे। वेळा यादी बाकी छ। काम पूर्ण वे बिना केन चुको छ। सोकेती गाडी हाकालो। वा भाई वा। ए मेरे भाई। धर्मी बाबा सेवादास महाराज डेरा पर आवगे। छावणीर लोक देखताणी से आनंद वेगे की खरोखर धर्मी बाबार आज दर्शन आपणेन वेगो करताणी सारी लोक धर्मी बाबार दर्शन लेरे छ, बापूर दर्शन लेरे छ। आताणी पालेर माई बेसगे आणि पालेर माई बेसे नंतर एकेमेकेर खबर विचाररे छ। खबर? पेनारो जमानो ऊ कसळा कमीरो, केणा वाटा के दे देनी रे। एकेमेकेन पूजेरो खुशाल खबर बतावे रे। वा, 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 वा। बोल। आताणी पालेर माई बेसगे, एकामेकेन आंगेर केणावट रे केणावट, एकेमेकेर खबर विचारेरो। जना कसळा कमी माईती से बात पूछपाछ खबर बातमी। जना वो ठिकाणे पर सेवादास महाराज धर्मी बाबा आनंदेर खबर बातमी सूचना करेर बाद पछ थोडा विश्रांती किदे, विश्रांती। आणि विश्रांती करेर नंतर दुसरे दनेरो सूर्याली गरज 4 वाजे नानी रे। कुकडो बांग देता। हांगोळीर तयारी करा जाय। वा रे भाई वा। वा रे वा वा। दुसरो दन उगवो, लिकड़ेर बाद 4 वाजता धर्मी बाबा गंगा याडी निरोप किदी, जना तार भेट वे जाया। जना सेवादास महाराजेन मारे लगू लायेस, ओर दर्शनेर मन आशा छ। ये दृष्टिकोणेती धर्मी बाबा सेवादास महाराजेन केलागो, बापू दनाली गळो सवार वेगो छ। हांगोळीरी वेळा वेगी रे। हांगोळीन जारो छ। कपडा हातेम लेताणी रे। वा रे मेरे भाई। धर्मी बाबा सेवादास महाराज गंगा स्नानेन निकळे, जेर जेर कपडा लेताणी, जना गंगा याडी वाट देखरी ती। धर्मी बाबा सेवादास महाराज नंदीरे काटे पर जाते बराबर पैनगंगा एकदम असे तरार खळखळा छुटे, लाट उसळण लगी। जना सेवादास महाराज गंगार माई पग नाकते बराबर धार स्थिर वेगी। ओ याडीर जे दर्शनेर आशा र ई पूर्ण वेजायेर बाद धर्मी बाबा आणि सेवादास महाराज हांगोळी कररे छ, हांगोळी। हांगोळी करच, हांगोळी। अब जल क्रीडा करेरे बाद एकेमेकेरे डीले पर पाणी नाकरे, बुडी माररे, असे अवतार माई मेरे भाइयो, देखो सेवादास महाराज, संतेन संत जना समागम वोछ, ओ ठिकाणे पर एकेमेकेर परीक्षा लच, परीक्षा। परीक्षा लच, परीक्षा। धर्मी बाबा बालाजीरो भक्त, सेवादास महाराज जगदंबारो भक्त। पछ येंदेर दोई समागम वेर नंतर एकेमेकेर परीक्षा लेरी छ, परीक्षा। कचो छ क पको, कचो छ क? प्यारे सज्जनो, जना बुडी मार दिनो धर्मी बाबा, तो युगायुग सेवादास महाराज ओर माळ तुटताणी नंदीर माई पडगी, धर्मीन मालम छेनी, मालम। धर्मीन मालम। धर्मी बाबान लागी रे हाळ हाळ, भीमारो बाळ, नंदीरे माई तुटगी माळ। भीमारो बाळ, भगतेरो तू हटा जो काळ रे। धर्मीन लागी रे हाळ हाळ, भीमारो। प्यारे सज्जनो, जना सेवादास महाराज माळ पडगी, दोईर हांगोळी वेगी, हांगोळी वेताणी घरे सामू निकळे, धर्मी बाबान खबर छेनी, खबर। चले यारे दोई भळाना, मालम छेनी धर्मी बाबान। जेर जको कपडा धोलेन आताणी बेसगे वजी पालेमा। वो ठिकाणे पर मेरे भाइयो, सेवा बाबू केरो रा धर्मीले। धर्मी सेवादास बापू विचार करन बोले लागो धर्मी साथेन। पूजा पाठ वेगी करन, भूक लागी फराळ करा करन, बेसगे जरा दोई पाले रे। बेसगे जरा बाटी खाए। धर्मी बाबा कट्टर भक्त बालाजीरो। पूजार वक्ते माळ हार द लगारो। माळा छेनी बाबारे गळे। धर्मी बाबा विचार करा ना। हरद किदो वरमाळेना। जना सेवादास महाराजेन के लागो, बापू, मार माळ छेनी के लागो। जना सेवादास महाराज रेताणी के लागो, वेंड्या, माळ न व्यो तो पछ काई मरच काई मनक्या? हा? अरे, अशी माळ तो कैक छ कैक। वो गमागी वे तो दुसर लियाया, दुसर। जना वो ठिकाणे पर धर्मी बाबा बोल रे बाबे। धर्मी बाबा बोल रे बाया। मारो नेम वरतासो रे ना। माळ जपे बिना काई खाऊनी म पेटेना। हा, हनुच काई के लागो। अरे वेंडो, आपण बेटेर बाटी खाए। आपण बेटे जेवण करे रे। सेवादास महाराज ताणी के लागो, धर्मी साहेब, काई वात करोची के लागो। अरे वेंडिया, आपणा मोंढ्यान थाळी आवगी, बाटी खायरो, वो वक्त पर तू के लागो माळ आठवण करोची। अब माळ आता थोडे इवी है, माळ वियत लागो कतीतरी, पण आता बाटी मुंड्यांग छ, बाटी मुंड्यांग। अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ब्रह्म। अब ये ब्रह्मेन देखीची, तार माळेन देखीची, माळेना। कारण अनाजेर अपमान करणो ई मोटो पाप, मोटो पाप। जो अनाजेर, म्हणजे, इन्कार करच किंवा ओर म्हणजे अपमान करच, ओना बाटी मळेनी, बाटी। हनु विद्वान लोक, विद्वान लोक। पच तार माळ छेनी आता आणि बाटी के लागो थाळीर माईचं, जेवण करला न पच धुंडा पच। जना धर्मी बाबा रेताणी के लागो, बापू, हात जोडूचू, विनंती तोना। माळे बिना बाटी खायर जमेनी रे मना। अब तो कई टाकरे फूटी नहीं। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो। कारण मेरे भाइयों, भक्त लोग, संत लोग, ओंदेर नेम छ, माळ जर तुटगी तो पाणी पियेर जमेनी, बाटी खायर किम रेगो। प्यारे सज्जनो, जना धर्मी बाबा विचार करे लागो, बापू, मामूली 3 पिसार माळ कोनी विये, अतरा मोठपण करोची, अरे तोन म नवरत्न हार दूचू पण आंगाडी जेवण कर, जेवण। जना धर्मी बाबा रेताणी के लागो, काई करू नवरत्नेर हारेन, मार माळेर मोल वेनी, वरा किंमत करतू आयेनी मना। वना जल्दी लाग रे भगवान। वना हात जोडू रे भगवान। सेवादास महाराज बोलत धर्मी बाबाने, थाळी परती उठेर जमेनी मना। अब कवडी आपत छ, ई कचक मन थाळी परती उठेर जमेनी, ई कचक मन माळेशिवाय खायर जमेनी, म्हणजे कवडी आपत। वो ठिकाणे पर सेवादास आज मारो धर्मी नहीं। बोले लागो धर्मी बाबा। सेवादासेन, ओळखो धर्मी सातेर अंतकरणेन। खरोखर नेमवान छ, खरोखर भक्तिवान छ, तो क लागो येर अपमान न करणो। आसे दृष्टिकोणेती हाक मारो वो जगदंबा। ए! हाक मारो वोरी राहड़की। सामळ याडी मारे खेणेन, भक्त पामणो आयो मारे घरेन। वोरी माळ रेगी सनदी माये। वोरी माळ रेगी सनदी। जगदंबान प्रार्थना कीदो। जना जगदंबा देवी हाक मारते बराबर प्रसन्न वेगी। काई वात छ? याडी बालाजीरो कट्टर भक्त छ आणि वोर माळ क लागो नंदीम छ। पछ माटी बाटी खारो कोनी। पछ संत छ क लागो। हा, पछ येर माळ लाग। ओ ठिकाणे पर जगदंबा देवी सेवादास महाराजेर के प्रति मेरे भाइयो, चली जाव गंगारे कन, माळ लाई रुद्राक्षेर जान, दे दिनी रे बापूरे हात, दे दिनी रे बापूरे हात। दोई वेन बेटे ते पाटे पर, माळ जातानी कुकरन लायो रा। कुकरन लायो तू धुनन। कुकरन लायो तू धुनन। ओ ठिकाणे पर सेवादास महाराज जगदंबा माळ हातेर माई देते बराबर गुप्त रूपेर माई धर्मी बाबान रूप न दिखाता एकेच पाटे पर बेटे वेरे, ओतेती हले कोनी आणि सेवादास महाराज धर्मी बाबार हातेर माई माळ घाला दिनो। जना धर्मी बाबान आश्चर्य वाटो, भगवान आतेती हले कोनी, झुले कोनी, आणि या हातेर हात माळ वटान मन जना हातेर माई दछ। धर्मी बाबान आश्चर्य वाटो, सेवादास महाराजेन के लागो, बापू, हात जोडू विनंती छ तोन, तारी माया कळे नी रे मन, कुण लायो रा मारी माळेन रे, कुण लायो रा मारी माळेन रे। सेवादास केरो धर्मी सातेन, मार डोकरी लाई छ धुंडन। हानू केते बराबर धर्मी बाबा आश्चर्येम पडगो। बापू, आवडी शक्तिवान तारो काम करछ? तो क लागो, ऊ जगदंबा माळ लाई, पछ ऊ कत छ? मन वता मन। मन वता मन। हात पकडो मने माई। एकदा दर्शन दे जाए मारी आई। तारी दावा करू तू घाई घाई। आजो आजो जगदंबा बाई। जगदंबा देवीरे रूप देखे करता धर्मी बाबा सेवादास महाराजेर अतरा आग्रह किदो। जना सेवादास महाराज धर्मी बाबान सूचना करछ। हो, देव अशान भेटायचं नाही, देव बाजारचा भाजीपाला, देव हाटेर भाजीपालो छेनी, भाजीपालो अतरा सस्तो छ काई? अरे भा, देवे सारू तो कलागो देव, काही लोक वलटे टंगे, वलटे। दिलेर मास खराना के मास। ओनेन कोनी मळो, ओनेन कोनी। रप रप नको, स्पीडी फोन कर। 1 मिनट में बंद करना। रप रप नको, स्पीडी फोन कर। 1 मिनट में बंद करना। म्हणजे घट, घट पुरेरो घट। आणि घट मांडताणी कळस मांडन वो देवीर नामेर तपस्या अनुष्ठान मांडताणी ओर आराधना करे, आराधना। असे दृष्टिकोणेती नेम विचार वताताणी प्यारे सज्जनो, धर्मी बाबा सेवादास महाराजेरो संवाद जगदंबारे बदलेर माई ओन आंग भेट कना वछ, ई आंगेर भागेर माई तमेन कळे माय। आणि आज एक कॅसेट रूपेती ये विचार प्यारे सज्जनो तो तमारे समोर दिनो। आणि ये कॅसेटेन साथ देवाळा हमारे भजनी मंडळ सुभाष चव्हाण खेडी, सुरेश राठोड अंबोडा, परसराम ढोलकी वादक, हमारे कॅसेटेन रंग लायेवाळो परसराम राठोड काळी, तसेच प्रकारे मोहन सहदेव आष्टा थाळी वादक आणि एसे सहकारो देवाळ मन जास्तीत जास्ती आंग लेजार प्रयत्नेर माही हमारे से मित्र मंडळी तो ओनेरे तमेना एक कॅसेट रूपेती म थोडे ओनेरे नोंद दूचू। बलदेव जाधव खेडी, मोहन राठोड अंजी, काहीच? हा, हा, बलदेव जाधव राहणार खेडी एंदर सामुती 51 रुपया, मोहन राठोड अंजी, हा, ढोलकी वादक, एनेन 51 रुपया सप्रेम भेट, ओनेर साथोसाथ दिलीप चव्हाण, राहणार घोनसरा, एंदर सामुती 21 रुपया, हिरामन चव्हाण, राहणार घोनसरा, एंदर सामुती 21 रुपया, बलदेव पोमा चव्हाण, राहणार घोनसरा, एंदर सामुती 10 रुपया, बाळू नंदा जाधव, राहणार आष्टा, एंदर सामुती 10 रुपया, आनंदराव जाधव, राहणार कोसदनी, एंदर सामुती 11 रुपया, रुपाली दशरथ सहदेव, राहणार आष्टा, म्हणजे ड्रायव्हर, एंदर सामुती 10 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। तो प्यारे सज्जनो, काई लोक आगाऊरो करो छो, अनु कुसो छो, कुसो छो, बेमो तमारो छो रे।